प्राइवेट नौकरी अब 9 से 5 कहाँ रह गइल बा हो। खाली खाए भर फुर्सत बा। ऐसे जैसे जिंदगी या जवानी बॉस के नाम लिखा गए लोग के। सांस लेत रहे के बा, जिए खाती ना, ऑफिस में अटेंडेंस खाती। प्राइवेट नौकरी वाला तो सही छुट्टी के फेरा में ना रहे हो। पर्व त्योहार आवेला तो आदमी सोचेला कि घरे जाई तो घर वाले के इंतजार भी पूरा कर सके या दोस्त यार से भी मिल ले, और वहू में 1-2 दिन के छुट्टी मिल पावेला। अब इतना में तो ठीक से मिलियो ना पावेला आदमी अपन लोग से। मन मार के शहर में ही होली दिवाली बितावे के पड़ता। छुट्टी तो छोड़ मत दे, प्राइवेट नौकरी वाला के केहू अपन लड़की भी ना देवल चाहे। ऐसा नहीं कि नौकरी फिक्स बा, तब वो देखा ना कितना रिस्क बा। हिम्मत करके आदमी कंपनी बदल लेला, बॉस बदल लेला, लेकिन साला किस्मत कबो ना बदलेला हमने के यार। इंसान के इंसान ना एम्प्लॉय समझेला सबे। फॉर्मल कपड़ा फॉर्मल जूता पहन के आदमी नौकरी वाला तो बन जाला, बाकी आदमी ऊ ना रह जाला, बस जी पावेला, बस चल पावेला जैसे चले के मजबूरी होके।